सोगल्यांक केस तागडेन जोकीना पूण मनशां पिड्यार जाल्या थोडी जोशी न्हंयची आनीक तोळ्याची उदकां जाल्यात मेडी त्याच उदकाची पोरी मनशांची ओतोच कोण जाल्या काळी तुका जमनीर ओडून कात्यो घालतात आपूण कावून केळी वाड्यांत विचून काडटात समुदायेची वांगडी सोजमुताची वाडो चलोवंक एक जावन सोगली पूण मिटिंगेक घेवन येतात इजिलां वेगळी वेगळी मागीर मिटींग कोबार जातोच रोखडी सुरू जोगडी मागीर मिटींग कोबार जातोच रोखडी सुरू जोगडी पासून मेळी चितना काळजाक दूख बोगता मोठी इगोर्जेन देवाक फुलां वाच्यो घालतात पेटयतात पासून पोंटी सायडीन दुस्मान बसोन आसत तर ताका पयना पयता वण्टी शांती दिताना पासून वण्टी घुस्पयतात दिवंक पडटा म्हूण शांती कुमन्याव घेवंक पासून तोर कुमन्याव घेवंक आसतोच लायनीक लायनी सोडून वेतात पळयतोच येवकारिस्तांक वो मादरींक कुमन्याव घेवंक पोगोत थोडी सोदतात पादरींक वांटा ताका पळयनाकात कुमन्यावांक पळयात देव खुशाल जायत ओदीक वांटा ताका पळयनाकात कुमन्यावांक पळयात देव खुशाल जायत ओदीक शेजाऱ्या लागीं जोगोडटात बोगलांटां घालून गाडयो मारून पूण सदांच सकाळची मिसाक वचोन मागतात तिमिंगान मानवांगडी करून बरे मनशांचे मीस पिड्यार जाता तसले दोंगी मनशांक पळोवन लोक मागीर दुसऱ्या गांवांक मिसाक वेतात गांवचे इग्रोज सोडून पवित नितळ म्हूण इगोर्जेक पासून पेंट मारतात दोवो तसोच पवित नितळ म्हूण पादरी बाबडे लोक घालतात दोवो पवित नितळ तो कुमन्याव ताचोय रंग दोवो आमी कुसकेपणां पयस करून गरम सांबाळूंक जावो देवान केल्लो दोरोम आमी दोरूया जिवो